अंदर सती माता सीता के रूप बना ले हे, अउ सीता के रूप बना के पेड़ के ओट में खड़े होगे गा, उही डहर राम अउ लक्ष्मण चले आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे आइन हे राम अउ लक्ष्मण ना, देखे लग गे, अरे ये तो देख तो भैया कि तो सती जी हे। प्रणाम करे लगे भगवान, उंकर परीक्षा ले ल आय रहा, इकरे परीक्षा होगे प्रणाम मा। अरे ते कइसे एके झन जंगल में खड़े हस ओ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ददा कहाँ हे, पिताजी शिव जी कहाँ हे? अइसे कहि दिस गा। सती कथे, आई, मैं तो सीता बने रहेंव दाई। हाय सीता कथे ते माता कथे, देख, घबरा गे, लजा गे, गलती करत हे तेकर सिर नीचे हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घबरा के सती माता आँखी ल मूंद दिस, राम लक्ष्मण दोनों झन पाँव परिन अउ आगे बढ़ गे। एती, हे ना? हाँ, सती माता आँख उघार के देखथे त ओती राम लक्ष्मण सीता जी आ। का नाम ओ? राम प्रसाद, गणेश, हाँ, ले गणेश, हाँ, ओकर सब परिवार के ओर से द्रव्य दान। ले मा बताई बर गाना गा। अतका दिन हमन जीबो के नहीं जियन ते, मोला तो चिंता। ममा दई, ममा दई, ममा दई, ममा दई, भोला बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सती माता जेती देखे तेती राम लक्ष्मण सीता दिखे लग गे। सती घबरा गे, परीक्षा ले ल आय रिहिस, ओकरे परीक्षा होगे। भगवान राम अउ लक्ष्मण आगे बढ़त हे गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीरता, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीरवा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीरगा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीरगा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीरगा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीरगा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीरगा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीरगा। ओ राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीरगा, सीता जइसे माता नहीं। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीरगा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीरगा। सीता जइसे माता नहीं, गंगा जइसे नीरगा। सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीरगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सती माता घबरा के कहे लग गे, हाँ, नी बनय ददा। तब तो वापस आइस गा, वापस आइस त शिव जी कहे लगे, सती, परीक्षा लेबो। अइसे कहिस तब झूठ बोल दिस शिव जी करा। कछु ना परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। मैं कहीं परीक्षा नहीं लेंव महाराज, ते पाँव परे तइसने पाँव पर के आत हों कि। तब वो डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल कर झूठ बोलबे ते, वो आँखी मूंदे हे ते फोकट नहीं मूंदे हे, वो दुनिया ल देखत हे वो। आँखी मूंद के देखिस त सीता के रूप बना डारा, अउ सीता के रूप ला बनाय रिहिस ना, एकरे सेती शिव जी ओला त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे रे दुष्टिन, ते मोर महतारी के रूप बना ले। हाँ, अब तोल पत्नी स्वीकार करहूँ ना त भक्ति में दाग लगे। मने मन में त्याग दिस, नी बताइस, आज ले तोला त्यागत हों कहि, अउ त्यागत हों कहि देतिस नी, सती उच कर मर जातिस। अब्बड़ प्रेम करे ना सती, न शिव जी घलो अब्बड़ प्रेम करे, तब मने मन में ओला त्याग दिस। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मने मन में त्याग दिस। पति बात नहीं मानबे तभी तो सब संकट हे। दाई मन ह झगरा कर पूरा किया जाथे। झन जाबो, एसो कर जाबो नहीं, तोरे बहिनी बेटी। ता ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस गा, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे तेला कहा, है नी, तोर सेती उपास रहते बेटी लुगरा कपड़ा ल मरा देते या, त उदान नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमान मन अल्लर हो गे लुगरा मरई में। कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा मरई चले हे गा। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस वो? कथे करू भात खाय जात हस। धर लइका ला, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया गड़गड़ गड़गड़ गड़। आधा रात ले खाबे त पचही। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन नाक के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेसरी, कथे, काय दीदी? भैंसी दूध के चाहा बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले। लटे पट 1 बजे मुखारी चबावत, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबाथे ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, ए सुखरू, कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे? कइसे? लेकिन कइसनो रहय बपरी मन, है नी, उपास तो हावो। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। दगा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद राम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद राम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद राम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद राम हे। राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता मन उपासना धारण करो, तेमे धर्म के निवास। कइसे? अउ उपास होथे में पुण्य प्रताप होथे, तुंहरे गोद में राम अउ कृष्ण आथे दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सती माता ल मने मन में त्याग दी। अब एक दिन अइसे घटना घट गे, त सती अपन मइकेच में जाके, है नी, अपन शरीर ल दाह संस्कार कर डारी। देख, मन में त्याग दी ते नानमुन बात हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हमन अइसे काम करन जेमे गृहस्थी जीवन में आनंद रहा। पति के खिलाफ काम मत करो। कइसे? अउ बरजत हे ते काम ल मत करते हो, में अनहित होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डॉक्टर तुलाराम उर्वशा जी के सपरिवार के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अउ पहले में सरपंच महोदय रहिन हे, हम एकरे कार्यकाल में मानस, हाँ, मंच सजे रहिन हे, उही तरफ से मानस सम्मेलन होत आत हे गांव में। हाँ, बड़ा धन्यवाद हमर सरपंच महोदय जी, डॉक्टर साहब ला, हाँ, जो धर्म के प्रचार करिन। अउ सानिध्य कोई भी चीज के होथे तभे बनथे गा, कोई ले एको झन ला त आघू आएच ला लागही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अभी टेकापार से आए हे आजू राम जी, हाँ, साहू जी, इंद्रदेव महाराज ला लाने रहिस वहाँ वृंदावन, इंद्रदेव, है नी? अउ कथा होइस हे, जइसे रखिस हे वहाँ, हाँ, पाँव कदम राखिस अउ पूरा ले लिस वहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, तोला कथा करवाए बर लाने हन का, है नी? हाँ, ओकर बाद 2 दिन बर में गंगा मैया झलमला म आए रहेंव ना, हाँ, ओकर बाद 2 दिन बर मोला लानिन। गाँव के मन कथे, "सब्बो ल तिला दे दे रहिते।" आज ले भगवान के दया अइसे, अभी पूरा पंडाल उड़ गे, बरसात के समय रहिसे, हे नी? अब पानी गिर दिस ना गा। हाँ, त वहाँ टेका पार भले गांव के नाम हे, लेकिन टेका लगे रहिसे, बिल्डिंग में कथा होगे। पूरा टेका लगे रहिसे, अउ उहुंचे कीर्तन होइस, अउ गांव भर के मन कई झन नी पूरे ते मन टेका के बल्ली में चघ चघ के कथा सुनिन। 3 दिन के कथा रहिसे हमर राजू राम साहू जी टेका पार में। हाँ, तरी में बइठे तो बइठे, टेका लगे रहत तेमे बल्ली सपोर्ट करे बर, अउ ठेसे नी रथे गा, उही में चघ चघ के सुन दिन। तरी में बइठिन ते बइठिन, टेका के ऊपर में घलोक बइठिन। जा, मैं ओला केहेंव खुश हो गेंव, तभे एला टेका पार कथे ददा, हे नी? अउ टेके हे तेमे मइनसे चघ जाथे कहे। अउ 3 दिन ले कथा बिल्डिंग में सफल हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जहाँ भी कथा हो, दल्ली राजहरा एरिया, जतका दूर ले ओला पता लगना चाहिए, 50-60 किलोमीटर के अंदर वो चली दिही, अउ पोस्टमैन, हाँ, अउ ड्यूटी भी करही, अउ वो कथा में घलोक चल देथे। जा, ले हटा, आज भर कथा सुनना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त भाई भगत मन के भाव अलग रथे, वो जहाँ हो ये संपन्न तो हो जाए, एकर हे नी आनंद आ जाए। ता ओला कई झन ब्रेक कर रहिन, एके झन करवाइस, गांव के कई झन कहे, "वाह, ओला नामदार बेटी," अइसे कहे, त कइसे मैं कहूँ का देवता हूँ हम, मइनसे तो कहूँ मन। कई झन ओला टोक दिन, लेकिन अब भाई मोर श्रद्धा हे भाई, नानत हंव ये। अब भगवान कइसे दया, जब कथा चलिस आदमी टूटिस ना, हाँ बइठिन, हाँ ते अतका आनंद होगे, हाँ तो बोलइया मन के मुंह तोपा गे। अब बने करे ददा करवाए ते हमन सुने नइ रहेन जी। आज उही गांव के मन ह कई झन बाधा पड़थे, भोरहा मत रख। धर्म काम में अब्बड़ बाधा आथे, लेकिन सबो ल टालत ले ते निकल जाबे त भगवान ओला सफल कर देथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात। ता सती माता, हाँ, जल गे अउ विष्णु जी ल वरदान मांगे रिहिस, महाराज, ये जनम में मैं गलती कर पारे हंव, शिव जी ल मैं बिसार डारे हंव, अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, अइसे कहे। अउ जब ले, हाँ, सती माता बीतिस हे ना, त शिव जी तपस्या म लीन हे गा। हाँ, पत्नी बीत गे, अउ पत्नी बीतिस त शिव जी तपस्या म लीन हे। ए भजनानंदी भजन करत हे। अउ एती तारकासुर नाम के राक्षस रहय ते ब्रह्मा के आराधना करे लगे। अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या म लीन होगे। होगे। देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। करनी। कई अइसने करबे त कहाँ बनी? हाथ ला टांगे लाल, हाथ ला टांगो जोरदार, मन आनंद हो जाए। ता मोर दुर्गा दुलौरी, दुर्गा दुलौरी। तहु मन बल करत ददा, ए मन हिच गही नहीं। हाँ, वो हम ही मन ल कथे, वो मन ल नहीं कहाय कहे। अउ सबो ल कहत हंव, दाई हो, ददा हो, डोकरी हो, डोकरा, छोकरी हो, छोकरा, सब ल भजन करना हे इहाँ। मन आनंद हो। अब जे नी भजही नहीं, ओला खड़े कर, ओला इनाम देबो, एके झन करगा हे कहे। हाथ ऊपर जोरदार। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी हो, दुर्गा दुलौरी हो, पहुना बन के आवे, पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे, पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी हो, पहुना बन के आवे। वरदान पाय शंकर जी। हाँ, तपस्या म लीन हे। अब ब्रह्मा के आराधना करत हे तारकासुर। हाँ, ब्रह्मा कहे लगे, बेटा मांग वरदान, सो मांग सो वर दूं, बोल का चाहिए वरदान? त एके ठन वरदान दे प्रभु। कइसे? मैं मरंव झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरंव झन। ब्रह्मा हंसे लग गे, अरे लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जे जनम लेथे ते मरथे। त मैं अतका तपस्या करे हंव, मर जांव, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे? बड़े बड़े तपस्या करिन ते मन चल दिन, त ते बांचबे जी? भगवान आथे तेला जाना पड़ जाथे। ये लोके के नाम मृत्यु लोक, इहां जनम लिही ते मरही। हाँ, त गा, एक दिन आना त पड़ही यम देवता ला। त, हे नी, तोला केचकत लेगही ना, तोला पीटत लेगही। करम अच्छा नी रही त नी केचकही। वो जो आवत हे, आवत हे कथे कई झन मन, मरइया मन गा। त एक झन उसने टूरा रहय गा, अब्बड़ पढ़े रहय वो। ओ गांव भर के मन ओकरे करा आय, आवेदन बनाना रहय कही त कलेक्टर ला देबो त हाँ, ये में साइन करो अउ जाओ दे दे। पढ़े लिखे, ओकर मौत के समय आ गे। अउ मौत के समय आइस त यमराज भैंसा म चढ़ के आइस गा। त भैंसा म चढ़ के आवन लागे यमराजा। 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 दिन मान अइसने 11-12 बजे रहय, अब ओतकी जुवार पहुंचिस गा यमराज। देखिस ओ लइका कथे, "प्रणाम, आप कोन हो?" कथे, "यम हे हम," किहिस। "हे नी, मैं यमराज हंव।" "त काबर आय?" "तोर प्राण ल लेगे बर।" "त मैं मरहूं का?" कथे, "हव।" "त कतक समय बांचे महाराज मरे बर?" कथे, "11 बज के 55 मिनट में तोर मौत हे बेटा, अउ 5 मिनट बांचे हे, त मोला समय दे प्रभु।" "काबर?" "हाँ, ते आय हस अतका बड़ देवता, हे नी, त तोर बर मैं चाय बनात हंव कि मरइया, जीव लेगइया ल चाहा पियाहूं कहत।" यमराज सुकुरदुम हो गे गा। "अरे, जतका घर जाथंव, सब मरइया घर रोना राही शुरू हो जाथे, हमला कुकुर नी पूछे। अब ये मरइया मोर बर चाय बनाहूं कथे।" "ले, ले, बना बेटा," कि वो तो पढ़े लिखे रहय जी। हाँ, गैस चालू करिस सर्र के। हाँ, त यहू चालू करथे वो चिमटा वाला। इहां ल गीत आन आधा रात के बघारिस हे भात ला। बताय बात बने होथे, तुमन भात ला कहाँ करिन कहिके मत कहू, वो खाय हे बेचारा। त गा इहां ल गीत आन सर्र के गैस चालू कर दिस, वो कढ़ाई खसर खसर मांजत हे। हमन कथन काला मांजथे हे, जाके देखथन ते अतका बड़ कढ़ाई ल मांज डारिस, जीरा फोरन दे डारिस, सरसर ले भात ल उलद डारिस, अउ बघार डारिस, अउ झेलत हे। कइसे करथस? "नी गा, मोला भूख लागत हे।" त अब एमन सुखोय रहिन होही, रंधइया मन भात ल राख दे रहिन। हाँ, बिहनिया खोजिन होही त, "अई कहाँ चल दिस दई?" किहिस, "ये खा हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्र के गैस ल चालू करिस, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, कड़ी मीठी चाय बनात हे यमराज बर। थोरको बनाय ल धरे, उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे। अइसे टोंटी वाला केटली होटल मन में नी रथे वो, अइसने ढारिस चाहा गा, दोनों झन बर, अपन बर, ओकरो बर। यमराज अब पीही त महूं मरहूं, तेकर ले महूं पी लेथंव कहिके। हे नी? अउ चाहा ल ढारिस दोनों झन के कप में, अउ यमराज के कप में तीन चार ठन नींद के गोली ल डार दिस। नींद के गोली ला, अउ नींद वाला गोली ल डार दिस गा, अउ दिस चाय ला। जइसे चाय ल पीस हे, सन के चघ गे मस्तक में, वो तो नींद के गोली हे। यमराज कथे, "जोरदार चाय बनाय हे बेटा, हे नी? अभी 3 मिनट बांचे हे रे, तोर प्राण ला लेगे बर, तेकर ले 2 मिनट में आराम कर लेथंव," किहिस, अउ झम ले आंखी ल मूंद दिस, उसने तो चाहत रहिस वो। त सट ले मरे वाला डायरी निकाल डारिस वो। मरे वाला डायरी नाम लिखाय रहय तेला, त ऊपर में ओकर नाम रहय गा, फलाना नाम, 11 बज के 55 मिनट, ओमे सफेदा पोत दिस अपन नाम में, वो तो पढ़े लिखे रहय। हाँ, सफेदा पोत दिस अउ सबले लिस्ट में आखिरी में अपन नाम लिख दिस। हाँ, फलाना राम, 11 बज के 55 मिनट ही तेला पूरा पूरा 12 बजे कर दिस। जा, जगह ल घुचई ते घुचई, समय ल घुचा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी नींद के गोली गा। हाँ, झप ले कनी हे होइस तहां आंखी खुल गे यमराज के। जोरदार बेटा, मैं अतका जगह जाथों ते सब रोना राही में। हाँ, कोनो कहीं नहीं कहय, आज ते मोला चाहा पिया दे रे मरइया, त मैं तोर भक्ति से प्रसन्न हों बेटा, मोला चाय पियाय, त मैं एक ठन काम करत हंव। कइसे? सबले ऊपर में तोर नाम हे लिस्ट में, अउ तोर प्राण ल लेगे बर आय हंव। कइसे? अउ ते मोर सेवा करे, मोला 2 मिनट आराम करवा दे, तेकर ले अब लिस्ट ल ऊपर डहर ले नी पढ़ों, त कइसे? तरी डहर ले पढ़हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लिस्ट ल ऊपर डहर ले नी पढ़ों, त कति ले? मैं तरी डहर ले पढ़हूं। अइसे कि वो टूरा कथे, "हाँ, ऊपर डहर ले पढ़।" त ऊपर में तोर नाम हे जी, ते मर जाबे, अउ मोला चाहा पियाय हे। त चाहा पियाय तेकर सेती मैं मित्रता साधत हंव तोर से। अब लिस्ट ल तरी डहर ले पढ़हूं, आखिरी में ते मारबे। वो टूरा कथे, ऊपर में रहिस ते में सफेदा पोत देंव महाराज, अउ तरी मोर नाव लिख देंव। किहिस यमराज कथे, दू ठन नींद के गोली ल डार के चाहा ल पिया देबे, तहन मरे से बच जबे। कइसे? अरे जहां लुका जा, तोला मरनाच, जगह ल घुचा, चाहे वो चिट्ठी ल चीर देबे, तभो तोला लेगहूंच किहिस वा। त गा, चल, फांस में धरिस, जीव लेगते लेगिस ददा, त मरना सबले सत्य हे, ओकर से अउ बड़े कोई चीज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब काल आही ना, त तोला जानाच पड़ही रे भई, ते कतको हुसियार रह गा, भगवान कर हुसियारी तोर नी चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, तोला मरनाच पड़ही किहिस कहा, तारकासुर कथे मरहूंच गा, कथे हाव, त एक वरदान दे महाराज। कइसे? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। हाँ, ब्रह्मा कथे तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो किहिस वा। मरना तो हे काकरो हाथ में होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्मा अंतर्ध्यान होगे, तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे का? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरंव नहीं, अउ नी मरहूं त देवता मन ल मैं दू चार हूं कहाथंव। कइसे? शंकर जी के पत्नी सती मइके में जाके मर गे। देख, जे जादा दई घर, दई घर कथे ना, ते मरथे। तुमन ला कहा, ये मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। कई झन माता के आदत रथे, हर बात में अपन दई घर के बड़ई मर गे। हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अत तो तोर माँ घर ले हे, तोर घर थोरे ले हे ददा। दूसरा चीज में काबर, ओमे पति के अपमान होथे। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ तोर किस्मत में जइसे हे तइसने जीवन बीता। त हर बात में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। कइसे? हाँ, नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधर। तो शादी हो काबर आय, बड़े घर के बेटी हे त, अउ तलाक होथे, अउ का हे? त ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवन्निन के तलाक होगे। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हे नी? हफ्ता बीता नी पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं, दुखही हे किहिस। एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही हो।" कइसे? इहाँ सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, हाँ, घर ले निकलत ह त सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है, कही। मनमाने सेंट ल छींचबे तब गली निकलबे। अउ नी नहाही 8 दिन ले ते मईलोगन ल कोनो राखही? कइसे? त सुमति ल बना के रखो। हाँ, वो चीज बस काम नी आय। अउ बहू बेटी मन ल संदेश, माता मन ल घलोक चाहिए, चल दे बेटी, त दुख अउ सुख ल सहि लेबे या। पहिली के मन समझा के भेजे, देख बेटी, हाँ, मरे निकलबे फेर भाग के मत आबे रे। हमर लाज ल राख लेबे बेटी, अइसे कहि पहिली बिदा करे सिखोय माता मन। आजो काल के दई मन सिखोथे, लेकिन आजकाल के फरक पर गे। अच्छा बिदा करही ततकी जुवान कही, "देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात, हमन तोर पापा सन आबोन," कथे, त बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अच्छा चीज ल सिखाओ, हे नी? हाँ, सहिथे ते बनथे बेटी। अब दू बात कही दे, कइसे नी सहे भैया, अतका कही देबे ना, वो बेटी समझ जाय। हाँ, अब गलती में पर्दा डारबे, अड़ियाबे, तब बेटी ल बइठार फेर गड़बड़ होथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।